एक बैग अब कह जने के केंगा का हुए एक हड्डी बस गैस में जाकर धो एक नहीं अचानक जैसे उड़ के माने चल आगे चल गैस हाँ उजल सामान जलल वाला ले में जल बा ये ट्रैक्टर ये थी थ्रेसर मशीन साइकिल अनाज ऊपर के सब जूम करके दिखाई ऐसे पूरा आसियाना ये लोग उजड़ चुकल बाटे लगभग यहाँ लगे बता रहा बानी कि 7 घर मोटा मोटी 10 लाख लगभग नुकसान भइल बा। हम चाहे कैमरा में सब जूम करके दिखाई तो जूम करके दिखाई पूरा अनाज एकदम जल चुकल सिलेंडर होला इतना ऐसा भीषण आग लागल बाटे कि जब फाटल बता और जला ब्लास्ट कर चुकल बाटे। नमस्कार, हम बानी दिलीप दीवाना युवा कबीर और देख रहल बानी भोजपुरिया माटी के लाल। आज हम पहुंचल बानी बिहार राज्य के पश्चिमी चंपारण जिला के मोतीपुर गांव में, जहां पर पंचायत व मोतीपुर पंचायत जहां पर काल के आग लगला से 7 आदमी के घर जल चुकल। हम चाहें कि कैमरामैन से जूम करके दिखाएं, धीरे धीरे हल्का कदम से आगे भी आई, पूरा घर के राख हो चुकल बाटे। यहाँ के परिजन से हम तमाम बातचीत करब कि केंग आग लगे कब आना बढ़िया परशुराम यादव आग को बजे लगे ये 6:30 बजे करीब में लगे शाम में कैसे लगे ये खाना बनावत में लगे खाना बनावत पता ही बनत रही गैस पर पता ही अच्छा कितने क्या करके घर जल कितना आदमी घर जल 7 आदमी जल सुदामा यादव के और मथुरा यादव राजाराम यादव परशुराम यादव श्री राम यादव अशोक यादव सब जना के मड़ई घर हाँ मड़ैया घर हुए। अच्छा शाम के 6:30 बजे के बात हो। अच्छा अभी मैंने सरकार तरफ से कुछ ना कुछ ना तिरपाल वगैरह जाए कुछ नहीं ना थ्रेसर जल गल मशीन जल गल जगह मुखिया जाई रहनी हां मुखियो आई रोमन तो उनका माने कमी के सहयोग वाला कोनो माने केहू अभी कोनो केहू पहुंचले नहीं के केहू अधिकारी ना पहुंचल अभी तक केहू अधिकारी नहीं पहुंचल। थाना का स्टाफ आई रहे तो गोली बुताऊ तो में लगा रहे पगली गाड़ी कब बजे हुए कितना देर वो तो तुरंत चले हुए तुरंत चले हुए वो तो तुरंत चले हुए फोन के बाद तुरंत चले हुए तुरंत चले घर माने लगभग कितना मिनट लगो करा में पगली गाड़ी अरे 10 मिनट 10 मिनट हां उजल सामान जलल वाला ले में जल बा ये ट्रैक्टर ये थी थ्रेसर मशीन साइकिल अनाज ऊपर के सब अनाज बना रहे पूरा अनाज बराबर बखार में हो ऊपर जोर हुए। अच्छा ओकरा बाद गैस में रहे तो गैस फाट गए मकान में भी कितना लगभग कौन लाख के संपत्ति लगभग ए महाराज खोल लाख लगभग सब मिला के मिल के 10 लाख से कम जरूर कहां जरूर ए जगह विधायक जी के बनी विधायक जी बनी वहां के थी रिंकू सिंह वहां के सूचना मिलल कि ना अभी तक अभी कौन तो पते नहीं खेतो देख सकता नहीं हमनी के बानी सन पश्चिमी चंपारण जिला के मोतीपुर पंचायत में, जहां पर अभी तक एजा के विधायक स्थानीय विधायक बानी रिंकू सिंह जी के वहाँ के अभी तक एजन कोनो आश्वासन नहीं मिलल। गरीब परिवार के 7 घर लगभग जरल बा। हम चाहें कैमरामैन से जूम करके दिखाई लगभग यहाँ के परिजन बता रहा बानी लोग कि 10 लाख के संपत्ति जरल बा और 7 आदमी के लगभग घर जरल बा। हम चाहें कि चारू बगल से जूम करके दिखाई अभी कोनो आश्वासन चाहे कुछ यहाँ लोग के खाए हुए कर सब जम चाहे कैमरामैन से जूम करके दिखाई सब दिखाई तो सब अनाज पूरा जल चुकल बाटे। पूरा बताई परिवार के कितना घटना बा। सुदामा यादव अच्छा घर अब कब बजे जल गया 6:30 बजे कैसे आग से जरूरत थी से खाना बनाते रहुए गैस बरो की आगे पता ही से पता ही लागत रहे क्या भाई देखी नहीं लागत रहे हां गैस भाई फाट गए देख सकता नहीं कि गैस भी फाट चुकल बा। कितना दर्दनाक भइल बाटे पूरा गैस जोन सिलेंडर जोन होला तन फाट गेल बाटे। लगभग एकर वजन देख सकता नहीं के तरह फाटल बाटे दर्दनाक। देख सकता नहीं कि जब गैस सिलेंडर होला इतना ऐसा भीषण आग लागल बाटे कि जब फाटल बता और जला ब्लास्ट कर चुकल बाटे। हम चाहें कैमरामैन सब जूम करके दिखाई पूरा जौन बाटे गैस सिलेंडर फाट चुकल बाटे। यहाँ लोग बहुत ज़्यादा नुकसान और स्थानीय जो विधायक बानी रिंकू सिंह जी वहाँ से भी कहें कि वहाँ के कुछ आश्वासन दिहल जाओ, कुछ परिवार के मदद कल जाओ। और यहाँ के लोग के अनाज भी जल चुकल बनी देवी। अच्छा जी खाना बनाते रहे कराउट कान लगी है नातिन ही कौन सी बनत रहे खाना की केंग लागू है माने यही जिन खाए का माने हइका लकड़ी नहीं का झोंकले आ गैस हो जा रहल। अब का जाने जे हइका सब्जी देखत नहीं आ मरचा है यही जुनी माने बनावत रहुए तो ले का जाने बाल्टी में जो लगे पानी ना रखल रही नलका ये लगही बा सब चीज लगही बाटे। तो जब ये जुने थी भवी तब गैस के ये जुन बरहुए आँच बरत रहुए खाना बनत रहुए आ एक बैग
अब कह जने के केंगा का हुए एक के हली बस गैस में जाकर धो एक के नहीं अचानक जैसे उड़ के माने चल आगे चल के गैस हाँ गैस लग गया। बम बना दिए तो यही में ले घर हिया अच्छा अच्छा आ फिर एगो घर हिया ये दोनों घर सब हमारे मड़िए रहे लगे ना कहीं हाँ है का नहीं भेल कर करकट रखाई रहे हाँ ई आई आ ओकरा बाद से तब धोए तो मकान में आगे पैस गए आ ऊपर होका बखार लौके तो खोप जरल हुए ओही में सारा अन्न जौन बात ओही में बर्बाद कपड़ा लता जौन बात सारा यही में जितना संपत्ति बा उतना यही में बर्बाद और शीशा हो देखो लगावल आगे के शीशा सारा बर्बाद हो गए बहुत धन बर्बाद भइल बा अभी कुछ पैसा रहुए उ जरी गए नगदी पैसा हाँ अच्छा मुखिया जी आई कब बजे में मुखिया जी घर जाला के बाद हाँ मुखिया लोग नहीं चिन्ह के मुखिया आई क्यों तरफ से लाभ मिलल अभी ना कोई एबर ले तो केहू आइले नहीं अभी क्यों तो नहीं खाई ना कौनो सोचना गाँव के बानी एक जना बीडीसी वहाँ का नहीं कि ना केहू नहीं खाई जाए ना का नाम बड़ी राउर नरेश यादव पड़ी। अच्छा राउरो घर जरूर बाटे हाँ हई मकान बा तो सब सामान जर गइल बा हई दीवार में के। अच्छा अंदर के सामान हाँ उने गेट उने बा चलो आगे से चली आगे से हई हई ई इनकर है हई पसरा में यादव के हो हाँ हेजा से लगई अंदर भी आग लगल हाँ अंदर मकान में बाहरी आग लगल मकान में पकड़ इतना भीषण आग कि शीशा भी जल चुकल बा पूरा राख हो चुकल बा अंदर के सामान जन बा वो भी जल चुकल बाटे अब और ऊपर भी चले यहाँ को बता रहल बानी कि अनाज भी जलल बा कहत नहीं एमे 200 बोझा थी रहुए तोरा तोरा कर के देखा हाँ तोरा 200 बोझा रहुए गेहूं रहुए डेयरी में बखारी में गेहूं रहुए हाँ कितना कुंटल लगभग गेहूं रहुए 5 कुंटल 5 कुंटल आई में- बखारी में अनाज देख ली वही पड़ना बा यहाँ कैमरामैन तो नहीं 30-35 कुंटल ही रहुए तो जूम करके दिखाई पूरा अनाज एकदम जल चुकल बाटे इमे के घुसल जा नहीं ना ठीक बाटे कैमरामैन से जूम करके दिखाई ऐसे पूरा सियाना यहाँ लोग जुड़ उजड़ चुकल बाटे लगभग यहाँ लगे बता रहल बानी कि 7 घर मोटा मोटी 10 लाख लगभग नुकसान भइल बा हम चाहे कैमरा से जूम करके दिखाई 10 कुंटल ले हई तोरी होई का बाटे तोरी बखार में कितना रहल ई तोरी रहल 5 कुंटल ये थी धानवा रहलिए स 10-15 कुंटल धान रहल आ गेहूं रहल 5-6 कुंटल खेसारी रहल ई सगरी के सगरी जर गइल बा गोहरा के दिखाई तनी जूम करके कैमरा में साहब जूम करके दिखाई तनी गोहरा भी जल चुकल बा कुछ बाकी बा कुछ जलल बा हाँ गोहरा जर गइल बा अंदर के जौन अब अंदर के चलती तब देखती बाकी वहाँ ऊपर से देखत तनी देख ली नीचे से जितने तीन इतना बिहड़ आगल बा कि मकान में पकड़ लेला बा तीनों कमरा जर गइल बा तीनों कमरा नीचे के